राम राम संगी हो, जय जोहार। ओ, कहाँ जात हस? तैयार होके जात कहाँ हस? पता नहीं, नीचे झंडा फहराए जात हस बेटा। पता नहीं कहाँ थे। अउ संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं पूर्णिमा आप मन के स्वागत करथों संगी हो नया ब्लॉग म। और गणतंत्र दिवस के आप सब्बो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा शुभकामनाएं संगवारी हो। गणतंत्र दिवस के तो इसे बहुत इंतजार रहे जब हमन स्कूल में रहन त, और अब तो बड़े हो गए संगी हो, तरस गए हन। और संगवारी हो, कहिथे ना हमर बड़े बुजुर्ग मन कि जब भी कोई रिश्ता के शुरुआत करे तो मीठा से करे। तो मैं भी अपन जब भी कोई यूट्यूबर या कोई दोस्त नया बनात हों तो ओकर शुरुआत मीठा से ही करना चाहत हों संगी हो। तो मैं भाभी भैया बर लिए आ रहे हूँ मिठाई, लेकिन आजकल इतना नकली वकली मिलथे वो संगी हो कि का ले का नहीं ले समझ नहीं आतिस हे। तो मैं सोचूँ जो अच्छा लगे वही मिठाई लेके आ रही हूँ संगी हो। फाइनली मिल गए भैया। हेलो। और संगवारी हो, ये यूट्यूबर भैया भाभी मन ला तो आप सब्बो जानते ही होहा कोन हरे तेन। ए भैया मन के फिर भी मैं कह देथों, चीनू मोना यूट्यूबर भैया ही मन, इंखर से मैं गए रहों संगवारी हो अपन यूट्यूब के कुछ काम से। मिलना भी होगे संगवारी हो, जो भी डाउट रहिस मोला अपन यूट्यूब चैनल से, वो सब क्लियर भी कर दिस भैया। और भाभी भी इतना स्वीट रहिस ना, इतना मस्त रहिस कि तुरंत पानी चाय सब ले आइस संगवारी हो। ऐसे लगत रहिस कि मैं इंखर मन सो मोर पुराना दोस्त। ये देखो संगवारी हो, एकर मन के आईडी के नाम, तो आप मन भी एक बार विजिट करके देखना और बिल्कुल अच्छा लगही, है ना। सब कोशिश करत हे अभी नया नया लोग मन, है ना, तो सबका सपोर्ट के जरूरत है। तो देखना एक बार विजिट करके आईडी, चैनल एक बार विजिट करके देखना और वीडियो देखना। लाइक, सब्सक्राइब और व्यू। हाँ बेटा। तो इसलिए मिले बर आए और उनसे बहुत दिन से बात होत रहिस हे ना दीदी? हाँ भैया, तो बहुत दिन से बात होत रहिस हे, भैया से मिलने ही मिलने, लेकिन हो नहीं पात रहिस हे। गाँव के नाम बता दे। कभी कभी हमन बिजी हो जात रहिन, कभी कभी दीदी मन बिजी हो जात रहिस हे, ऐसे ऐसे करके। तो अच्छा लगिस मिल के। और मैं यही बोलना चाहूँ कि जितना भी अभी नया नया स्टार्ट करत हे, सब कोशिश करत हे, और मैं खुद भी देखे हूँ वीडियो, बहुत ही अच्छा रहथे। आपो मन एक बार चैनल में विजिट करके देखना, बहुत ही अच्छा है। चैनल के नाम एक बार फिर से बता दो। चाची, अपन एड्रेस भी बता दो। हाँ, तो दीपमा सीजी फैमिली करके है। एड्रेस भी बता दो ना, पूरा एड्रेस बता दो। एड्रेस नहीं, दीपमा सीजी फैमिली करके यूट्यूब में है, और बाकी तो सिर्फ अभी यूट्यूब में ही मोर फोकस है भैया, ब्लॉग बनाए के। तो आप मन संगवारी हो जरूर जरूर से एक बार देखा मोर ब्लॉग का। बहुत मेहनत करता हूँ मैं भी ब्लॉग बनाए में, और मैं स्पेशली मिले मोनू, हाँ, ठीक है। कॉफी? नहीं। कुछ भी नहीं। भाभी बहुत धन्यवाद चाहिए। Thank you so much भाभी। तैयारी है, मतलब बिल्कुल भी अनजान नहीं लगत हे संगी हो। हर चीज़ ला भैया मोला इतना क्लियरिटी से बताइस ना। जब मैं दिशा सो मिले रहे हूँ तो उनखर सो भी मिलके ऐसी कुछ लगे रहिस संगी हो कि पहली बार मिलत हों, ऐसे उनखरो सो भी नहीं लगे रहिस मोला। और सेम वैसी व्यवहार भैया भाभी के रहिस संगवारी हो, एकदम फ्रैंकली व्यवहार कि मोला ऐसे लगबे नहीं करे जइसे कि मैं कोनो अनजान मन कना मिले आए हों या अपन यूट्यूब चैनल के बारे से पूछे आए हों संगी हो। इतना अच्छा लगिस ना भैया मन सो मिलके संगवारी हो, बहुत बढ़िया लगिस हो। मोर जितना भी परेशानी रहिस ना यूट्यूब से, सब ला भैया अपन साइड से पूरा कोशिश करिस बताए के कि मोला कैसे करना चाहिए अपन चैनल बर। तो संगवारी हो, आशा करथों कि आप मन ला मोर ब्लॉग अच्छा लगत होही, त मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहा संगी हो, काहे कि आप मन के एक सब्सक्राइब, लाइक, शेयर मोर लिए बहुत प्रेरणादायक होथे संगी हो आगे बढ़े बर। तो मैं मेहनत भी बहुत करथों संगी हो, कोशिश करथों अपन घर परिवार, अपन बच्चा मन ला संभाले के बाद अपन ये काम ला आगे करों, ग्रो करों मैं अपन चैनल में के संगी हो। और ये सब आप मन के आशीर्वाद और साथ के बिना बस वही कलाकारी दीदी, कलाकारी जिंदगी चलत हे, प्रोग्राम भी है साथ में, ये भी चीज है। अंजोर ग्रुप करके देखे हाँ, अंजोर ग्रुप गरिमा मिंज के जो ग्रुप है, वो, हाँ, वो मैं एज ए लीड आर्टिस्ट में डांस करता हूँ। एज ए लीड डांसर काम करता हूँ। आप मन इंडस्ट्री में भी थोड़ा घुसे हुए हैं, नहीं? हाँ, इंडस्ट्री में पहली बहुत एल्बम भी करे हैं, पहली बहुत, ओकर बाद शादी के बाद तो अभी रुके हैं, नहीं करे हैं इकट्ठा एल्बम। नहीं, एकर तरफ से मतलब कोई मना नहीं करे। टिकटॉक के टाइम में बहुत अच्छा प्लेटफॉर्म मिले रहिस हे, वही टाइम चालू करे ना वीडियो बनाए के। शुरू करे ना भैया, कुछ समय कि डालथों मैं घरे में तो रहत, पहले मैं टीचिंग करत रहूँ। चलो, आपने वाले हाँ। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी ऐसे करके, हाँ, ऐसे। और संगवारी हो, देखा, हमन आए हन छत में भैया मन के साथ बनाए बर रील्स। मस्त रील बनावत हे। एकदम सनलाइट पड़त हे, लाइट के जरूरत नहीं है। देखो ना भैया, भैया। दीदी लाए यार, मिठाई। चलो, चलो, मिठाई, मिठाई दो भैया को, कम से कम मिठाई खिलाओ। ले भैया। लो ना दीदी, लो ना। नहीं, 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 दीदी, आप मन में लाए हो, मैं लो भाभी, लो भाभी, आप भी लो ना। नहीं, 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 लो ना। नहीं, नहीं। भैया, आप खिला दो, भैया, आप खिला दो अपने हाथ से। मैं मीठा ज्यादा खाबे नहीं करे। आप ये मोनो भी ले लीजिए बनाए। हाँ दीदी, लो ना आप लोग। आद्या, कैसा है? कैसा टेस्ट है? हमर मन बर बहुत ही बड़े बात है। नहीं भैया, मोर भी बहुत बड़े बात है कि अपन मिले बर तैयार हो गए। हाँ, बहुत ही अच्छा लगिस सब मिल के। और दीदी मन के अभी एक टैक्सी आत हे, तो फिर अभी निकल गई। बेटू, कैसे लगा? आद्या, घर कैसे हम लोग के घर आके कैसे लगे बेटू? आके कैसे लगा? आद्या? अच्छा लगा। जोर से बोलो। अच्छा लगा। अभी रिसा गे रहिस संगवारी हो, एकदम रोवत रहिस हे वहाँ। मम्मी के लाडली, मम्मी संग उतरहूँ कहात रहिस हे। मिलके बहुत सारा बात करे, बहुत सारा कंफ्यूजन भी दूर हो गए और बहुत सारा शॉर्ट्स भी बन गए। जो काम से आया, वो काम मोर पूरा हो गए संगवारी हो। अब चला, निकले के टाइम होथे, बहुत परेशान कर दिया भैया आप। नहीं दीदी, हमन ला भी बहुत अच्छा लगे। ऐसे नहीं लगत हे कि हमन पहली बार मिले, है नहीं? सच में बिल्कुल भैया भी ऐसे नहीं लगत हे। हाँ, और एक क्यूट से हमारी बेटी आद्या, जो कि बहुत क्यूट है। और संगवारी हो, आशा करथों आप मन ला ब्लॉग पसंद आइस होही, लाइक, शेयर, सब्सक्राइब।